श्री स्वामी समर्थ सर्व पीडांचा नाश करणारं श्री दत्त बावन्नी स्तोत्र दत्तभक्त अवतारी पुरुष रंगावधूत स्वामींनी या सुंदर दत्तस्तोत्राची निर्मिती केली अत्यंत प्रभावी असं स्तोत्र आपल्या पठणात रोज असावं भूतप्रेत बाधा सर्व प्रकारच्या पीडा नष्ट करून दत्तभक्तांचं सर्व प्रकारचं कल्याण करणारं असं हे स्तोत्र आहे जययोगीश्वर दत्त दयाळ एक जगमा प्रतिपाळ अत्र निमित्त प्रगटो जगकारीत ब्रह्मा अवतार शरणागत अंतरयामी सच्चित सच्चितसुख बहार सद्गुरुद्विभुज सुमुख जोळे अन्नपूर्णकरमाय शान्तिकमण्डलकरसोहाय क्राय चतुर्भुज षड्भुजसार अनन्तबाहु तू निर्धार आव्यो शरणे बाळ अजान उठ दिगम्बर चाल्या प्राण सुणी अर्जुन केरो साध रिज्जो पूर्वेतु साक्षात् दिधी रिद्धि सिद्धि अपार अन्ते मुक्ति महापदसार ी आजे केम विलम्ब तुजविजनेनालम्ब विष्णुशर्म द्विजतार्यो एम जम्यो श्राद्ध देखी प्रेम जम्ब दैत्यस्यादेव किधिमेरते त्यातथेव इंद्र करे इन्द्रकरे ह्योतूर्त एवे लीला कैकै कै शर्व किधि वर्णवे को ते सर्व, दोज्यो आयू सूतने काम कि निष्काम बोध्याय दुने परशुराम साध्य देव प्रह्लाद अकाम हेबीतारी कृपा अगाध केमसूणे साध दोड अन्त जोई अनन्त श्री शिशुनोवन्त रो स्नेह तयो पुत्र तु निसन्धेह स्मर्तुगामि कृपाल तार्यो धोबी छेक गमार। पेट पीडति तार्यो विप्र ब्राह्मण शेठ वार्यो क्षिप्र करे केमनामारीभार जोवाणि गमयेकजवार शुष्ककाष्ठने आन्यां पत्र थयो केम उदासिन अत्र जरजरवन्ध्याकेरा स्वप्न कर्या सफलते सुतनाम कृष्ण ी दूर ब्राह्मण नो कोड हे हेना कोड देव हरिं दारिद्र्य ते रजयो एम दिधो स सप्रेम ब्राह्मण श्रीनो मृत भरथार किदोष जीवन ते निरधार पिशाच पीड़ा की दी दूर विप्र पुत्र उठा शूर हरि विप्र मद अंत्यज रक्षो भक्ति त्रिविक्रम तात नीमिष मात्रे तंतुक एक पहनचारो शिशेल देख एकी ही साथे आठा स्वरूप दरी देव बहु रूप अरूप संतोषा निज भक्त सुजात आपी पर जाओ साक्षात, यवन साक्षात् टाली पीड जात पातन निना चीड रामकृष्ण रूपेते एं किधि लीला पशुपंखी पन व्याद साध अधम उदा तारुनाम गाता सरन शाशाकाम आधि व्याधि उपाधि सर्वे स्मरण मात्रि शर्व मूट चोट नालागे जान नरस्मरणे निर्वाण डाकन शाकन भिंसासुर जंद असुर नासे मूठी दैने तूर्त दत्त धून साम्बाळ्ता मूर्त धूप धूपगाये जे एम दत्त बावन्नी आस प्रेम सुधरे तेना बन्ने लोक रहे न तेने क्याये शोक दासी तेनी थाय, सिद्धिते नीथाय तेना नाजाय बावन गुरुवारे नितिनेम करे पाठ बावन सप्रेम यथावकाशे नित्यनियम तेन कणीदनदण्डेयम् अनेकरूपे एज अभङ्ग भजताङ्गणेन मायारङ्ग सहस्रनामे नामी एक दत्त दिगम्बरसङ्कछेक वन्धु तु जने वारं वार वेदश्वासतारा निर्धार थाके जाशेष वर्णवताजाशेष कोणराङ्कुः बहुकृतवेश अनुभवतृप्तिनो उद्गार सुणिहंसे ते खाशे मार तपसि तत्त्वमसि एकदेव बोलो जय जय श्रीगुरुदेव बोलो जय जय श्री गुरुदेव बोलो जय जय श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त